दोस्तों अस्सलाम वालेकुम। हाँ उम्मीद आहे त जेका अॼु जी 16 तारीख़ ते GST जी IBR ऐं टेस्ट वरिती आहे, उम्मीद आहे त उहा मुंहिंजी सही थी हूंदी। हाणे IBA जेको अॼु जी टेस्ट में जेको मैथामेटिक्स जो पोर्शन ॾिनो हो, हाणे उहो अचो ॾिसूं कीअं थींदो जेको असांखे हथु मतिलबु मैथामेटिक्स जो पोर्शन जेको असांखे मिलियो आहे। ठीकु आहे दोस्तों, त हाणे उन जेको पहिरियों क्वेश्चन आहे उन में चए थो इन अ सर्किल द रेडियस इज़ मेड बाय ट्वाइस इन लेंथ द एरिया ऑफ सर्किल विल बी इंक्रीज़ड बाय। ठीकु आहे दोस्तों, हाणे चए थो जेकॾहिं असांजो जेको रेडियस आहे, ठीकु आहे, हाणे जेको रेडियस आहे असांखे उनखे छा कयूं, ट्वाइस करे छॾियूं। ठीकु आहे, जेकॾहिं असांजो सर्किल आहे असांजो, हाणे उन सर्किल जो जेको असांजो रेडियस आहे उहो असां डबल करे छॾियूं त उहो केतिरा टाइम्स इंक्रीज़ थींदो। ठीकु आहे दोस्तों, त हाणे केतिरा टाइम्स उन जेका एरिया आहे, मतिलबु उन जेका एरिया आहे केतिरा टाइम्स इंक्रीज़ थींदी। ठीकु आहे दोस्तों, त हाणे एरिया जो जेको फार्मूला आहे, एरिया इज़ इक्वल टू पाए आर स्क्वायर। ठीकु आहे दोस्तों, माना हाणे एरिया जो जेको फार्मूला असांजो हे आहे। हाणे चए थो हे जेको असांखे रेडियस मिलियल आहे, ठीकु आहे दोस्तों, हे आर जेको असांखे मिलियल आहे उहो असां छा करे छॾियूं, ट्वाइस करे छॾियूं। ठीकु आहे दोस्तों, आर छा करे छॾियूं, ट्वाइस करे छॾियूं त पोइ असांजी एरिया जेका आहे सा केतिरी इंक्रीज़ थींदी। ठीकु आहे दोस्तों, त हाणे अचो ॾिसूं त एरिया इज़ इक्वल टू पाए, हाणे हे जेको असांजो आर आहे उहो छा थो करे छॾे दोस्तों, डबल थो करे छॾे। ठीकु आहे दोस्तों, त 2 माना पहिरां आर हुयो त हाणे छा थो करे छॾे असांजो 2r, हाणे उन मथां छा आहे असांजो स्क्वायर आहे। ठीकु आहे दोस्तों, त एरिया इज़ इक्वल टू पाए, हाणे छा थियो असांजो 4r स्क्वायर। ठीकु आहे दोस्तों, त 4 पाए आर स्क्वायर, त एरिया जेका असांजी बराबरि थी 4 पाए आर स्क्वायर जे। त हाणे एरिया दोस्तों ॾिसो घणा टाइम्स वधी आहे, 4 टाइम्स वधी आहे। माना जेकॾहिं असां रेडियस छा कयोसीं, 2 टाइम्स इंक्रीज़ कयोसीं, ठीकु आहे, त असांजी एरिया जेका वधी छा वधी 4 टाइम्स इंक्रीज़ थी। त हाणे असांजो जेको ऑप्शन 4 टाइम्स वारो आहे असांखे गिवन आहे, उहो छा असांजो सही आहे। ठीकु आहे दोस्तों, त हाणे अचूं था हिन ते, चए थो इन पाए ग्राफ द मेयर ऑफ ऑल एंगल्स। ठीकु आहे, त हाणे चए थो जेको असांजो पाए ग्राफ हूंदो आहे उन में असांजे जेके टोटल एंगल्स हूंदियूं आहिनि उन्हनि जो सम केतिरो हूंदो आहे। ठीकु आहे दोस्तों, हाणे अव्हांखे ख़बर आहे जेको पाए ग्राफ हूंदो आहे असांजे हिकिड़ो सर्किल वांगुरु हूंदो आहे। ठीकु आहे दोस्तों, त माना पाए ग्राफ असांजो छा हूंदो आहे दोस्तों, हीअं ई हूंदो आहे। ठीकु आहे, त हिन में तव्हांखे ख़बर आहे त जेको असांजो सर्किल टाइप हूंदो आहे हुन में असांजी एंगल्स घणी हूंदियूं आहिनि, 360 डिग्री हूंदी आहे। ठीकु आहे दोस्तों, त हाणे जेको असांजो 360 डिग्री वारो जेको ऑप्शन आहे उहो छा असांजो सही आहे। जी दोस्तों, हाणे जेके असांखे विज़िबल सुवाल आहिनि उहे असां आस्ते आस्ते रखंदा था वञूं। हाणे हे जेको असांजो 59 सुवाल आहे उन में चए थो a + b होल स्क्वायर प्लस a - b होल स्क्वायर इहो छाजे बराबरि थींदो। ठीकु आहे दोस्तों, हाणे अचो ॾिसूं इहो कीअं थींदो। त हाणे हे जेको सुवाल आहे तव्हांखे ख़बर आहे त हीअ जेका असांजी बराबरि थींदी आहे a स्क्वायर प्लस 2ab प्लस b स्क्वायर। ठीकु आहे दोस्तों, हाणे हीअ प्लस, हाणे हीअ छाजे बराबरि थींदी असांजी a स्क्वायर माइनस 2ab प्लस b स्क्वायर जे। ठीकु आहे दोस्तों, त हाणे हे ॾिसो हीअ असांजी प्लस 2ab आहे, हीअ छा असांजी माइनस 2ab आहे। ठीकु आहे, बाक़ी दोस्तों ॾिसो हिते बि a स्क्वायर आहे, हिते बि a स्क्वायर, हीअ प्लस जी असांजी, हीअ प्लस जी आहे, त छा थी असांजी 2a स्क्वायर। ठीकु आहे, ऐं हिते दोस्तों b स्क्वायर आहे, हिते b स्क्वायर, ॿई छा जा आहिनि असांजा प्लस जा आहिनि। त हाणे हे छा थींदा असांजा प्लस 2b स्क्वायर। त हाणे असांजो जेको राइट ऑप्शन आहे उहो असांजो थींदो 2a स्क्वायर प्लस b स्क्वायर। हाणे हिन जेको राइट ऑप्शन आहे असांजो हे आहे 2a स्क्वायर प्लस b स्क्वायर आहे। ठीकु आहे दोस्तों, हाणे ॿियो जेको 62 नंबर आहे उहो चए थो इफ़ mod ऑफ a इज़ नॉट इक्वल टू 0 त उहो असांजो कहिड़ो मैट्रिक्स आहे। ठीकु आहे दोस्तों, हाणे असांजो उहो मैट्रिक्स जंहिंजो मॉड छा हुजे 0 हुजे त उहो छा हूंदो असांजो सिंगुलर मैट्रिक्स हूंदो आहे। ठीकु आहे दोस्तों, पर हाणे हिते छा असांजो हिन जो मॉड छा असांजो 0 जे बराबरि न आहे, त हाणे उहो छा थींदो असांजो नॉन सिंगुलर मैट्रिक्स थींदो। हे छा असांजो नॉन सिंगुलर मैट्रिक्स आहे। ठीकु आहे, त नॉन सिंगुलर मैट्रिक्स आहे। त दोस्तों वरी इहो यादि रखी छॾियो त असांजो उहो मैट्रिक्स जंहिंजो मॉड छा हुजे असांजो 0 हुजे, माना मॉड छा हुजे असांजो कंहिं मैट्रिक्स जो मॉड छा हुजे 0 हूंदो त उहो छा असांजो सिंगुलर मैट्रिक्स आहे। कहिड़ो असांजो सिंगुलर मैट्रिक्स आहे, पर जंहिंजो असांजो मॉड 0 न हुजे उहो छा हूंदो असांजो नॉन सिंगुलर मैट्रिक्स हूंदो आहे। ठीकु आहे दोस्तों, ऐं ॿियो जेको असांजो 63 आहे उन में चए इफ़ a जेको आहे सो a आहे a b c d देन a d हिन हिन सां संदर्भ कई ऐं हिन संदर्भ कई a d माइनस b c। ठीकु आहे दोस्तों, त हाणे इहो छा आहे, मतिलबु हाणे हीअ जेका असांजी आई आहे
त इहो छा आहे त दोस्तों हाणे असां कंहिं मैट्रिक्स जो छा कंदा आहियूं डिटर्मिनेंट कंदा आहियूं छा कंदा आहियूं डिटर्मिनेंट कंदा आहियूं मॉड कंदा आहियूं त पोइ असां छा कंदा आहियूं हिन खे हिन सां ضرب कंदा आहियूं ऐं हिन खे हिन सां ضرب कंदा आहियूं ठीकु आहे दोस्तों त हाणे जेको असांखे पुछे थो सुवाल में त ए डी माइनस बी सी छा आहे इहो छा आहे असांजो मैट्रिक्स जो छा आहे असांजो डिटर्मिनेंट आहे हाणे जेको असांजो डिटर्मिनेंट वारो ऑप्शन आहे उहो छा आहे असांजो सही ऑप्शन आहे।